अभी नेम प्लेट लगत हे और सारपी तो बहुत सारा हे। और आज के सेटअप हे 12 बेस, 9 टॉप और तीन ठो लाइनर और साइड साइड में एचएफ हे और बहुत सारा सारपी लाइट हे, बार लाइट तो हे ही। तो भैया, कितना टाइम से लगे हे? अरे भैया, कल से लगे हैं भैया हम लोग। कल से? हाँ, हाँ, कल से लगे। बिना परमिशन के शहर के अंदर नहीं बजा सकते, बोलत हे। और आज के लइका लबारी नी मारंव, कमाथंव दू पइसा त मेहनत के खाथंव, मोर भाखा मोर बोली ला सबला सुनाथंव। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स में। तो आज मैं आया हूँ अंबिकापुर में। अंबिकापुर में आज होवत हे वीकेआर जोन के लोडिंग। बहुत सारा सारपी लगत हे, कितना ठो लगत हे वो नहीं पता। तो चलो आप मन ला पूरा दिखात हूँ का होवत हे आज। और बारात बर लोडिंग होवत हे, बहुत सारा सारपी लोडिंग होही, अभी होवत रहिस। तो चलो सीधा आप मन ला वहीं मिलते हैं। बहुत सारा गाड़ी मन के आवाज आत हे, बाइक मन के आवाज आत हे, ओला इग्नोर करो यार, काबर कि अभी मैं अंबिकापुर में हूँ और माइक भी नहीं रखे हूँ और तो ओकर वजह से आत होही इधर उधर के आवाज, तो ओकर बर सॉरी। तो भैया अभी मैं आ गए हूँ, ये आप मन देख सकत हो पीछे में होवत हे, ये कहाँ है यार, ये पीछे में होवत हे, लाइट अभी तक नहीं लगिस हे। मैं लगभग 2 घंटा पहले आए रहे, तब लगात रहिन। एमन शायद रात से आइन हे और अभी तक सारपी उरपी नहीं लगिस हे। और चलो पास में जाके दिखात हूँ आप मन ला, कितना ठो लाइट लगत हे, कितना ठो बेस लगत हे, कितना ठो टॉप लगत हे और कितना ठो लाइनर लगत हे। तो चलो सीधा आप मन ला दिखात हूँ, सेटअप रेडी होवत हे ओला। तो चलो सीधा वहीं चलथन। तो अभी काम चलत हे। ये हे माजदा, एमे लोडिंग होवत हे। इधर बहुत सारा मशीन हे, जेफर के मशीन हे, कुलेम के और ऑडियो टोन के हे और बेस बजाए बर भी हे। बाकी इधर भी सारपी लगात हे और पीछे में भी लगत हे तगड़ा सेटअप, बहुत ही बेहतरीन लगत हे पीछे से। हमर अंबिकापुर में तो ऐसा सेटअप पहली बार, मतलब ऐसा लाइट पहली बार लगत हे। और ये गाड़ी दूसर झन के हे, दीनू साउंड जरही के। अभी नेम प्लेट लगत हे और सारपी तो बहुत सारा हे। दूर से दिखा देत हूँ आप मन ला। सॉरी। और पूरा लाइट लग गइस हे, आधा बचिस हे थोड़ा सा, अभी वो भी लग जाही। और बहुत मेहनत करत हे, रात से ही यहाँ। और दुई गो जनरेटर हे और इधर पूरा मशीन हे और सामने भाई ब्लॉगिंग करत हे और इधर अभी तक सारपी लोडिंग चलतेच हे। तो ये भैया साउंड सिस्टम, साउंड में काम करे वाला मन के बिस्तर, रात को आके यहीं सोइन हे। छः ठे फ्रंट बेस लगिस हे, एक, दो, तीन, चार, पाँच, छः और छः ठे स्कूप और कितना है, आठ टॉप, आठ टॉप नहीं, ज़्यादा है, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, नौ ठो टॉप है और तीन ठो लाइनर है और एचएफ है, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ ठो एचएफ है। बाकी लाइट तो तगड़ा है। अंबिकापुर में ऐसा लाइटिंग पहली बार देखे हूँ मैं, एकदम खतरनाक टाइप से। और आज के सेटअप है 12 बेस, 9 टॉप और तीन ठो लाइनर और साइड साइड में एचएफ है और बहुत सारा सारपी लाइट है, बार लाइट तो है ही। तो भैया, कितना टाइम से लगे है? अरे भैया, कल से लगे हैं भैया हम लोग। कल से? हाँ, हाँ, कल से लगे हैं। हाँ। और भैया पूरा वायरिंग करत हे, लाइट भी चलाथा ना तुही? हाँ भैया, लाइट। पूरा सारपी लाइट भैया ही चलायल। और ये पूरा लाइट के सेटिंग, लाइट ऐसे ही रही ना, इतना ही सारथी। और लेजर लगही? और भैया, लेजर लगही कि नहीं लगही? लगही। मोबाइल खराब हो सकता है। मोर मोबाइल पहले से ही खराब हो गइस लेजर के वजह से। आप मन ला दिखा देत हूँ जूम करके, इधर दिखत होही, लेजर के वजह से मोर मोबाइल खराब हो गइस हे। तो लेजर जब भी जलत रही तब रिकॉर्डिंग मत करिहा। तो अभी माइक लगा ले हों, पता नहीं आवाज़ आत होही कि नहीं। और इधर अभी तक पूरा शाम होए वाला है, लगभग 5:30 के आसपास हो गइस हे, लेकिन अभी तक वायरिंग नहीं होइस हे कंप्लीट। और अभी वायरिंग कंप्लीट होए वाला है, फिर दिखाहूँ आप मन ला आज कैसे लाइट है। और वीकेआर के फैन। अरे भाई, वो ऐसे ब्लॉग बनाए ऐसे। भाई, तो चैनल का नाम बता दे। तो हम लोग के चैनल का नाम है डीजे 2 साउंड एंड ब्लॉग यूट्यूब चैनल, तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा गाइस। और भैया लोग का, हम लोग को सपोर्ट जरूर कीजिएगा, हम लोग छोटे यूट्यूबर हैं अभी तो। अरे, और आगे छोटा बड़ा कुछ नहीं है। आगे और ऊपर जाना है गाइस, तो हम लोग भी डीजे ब्लॉग डालते हैं, तो आप लोग जरूर देखिए एक बार चैनल को। और बस। अब बस साउंड चेक के वेट है, मतलब साउंड चेक के इंतजार है बस। पूरा तैयारी हो गइस हे, बस कनेक्शन चलत हे, तार वार जोड़त हे पूरा। शायद यहाँ से तो नहीं जोड़ही, जनरेटर है अंदर में दो ठो। और बहुत ही खतरनाक टाइप से लगत हे। अंबिकापुर में ऐसा लाइटिंग पहली बार देखे हों मैं, बहुत ही बेहतरीन लाइटिंग है एकदम। फिर यहाँ लाइट वाइट बांधत हे, फिर यहाँ से कहीं और जाना है साउंड चेक बर, तो वीडियो में बने रहो। अभी आगे मैं साउंड चेक दिखाहूँ आप मन ला। और बहुत ही तगड़ा लगत हे यार सेटअप। और अभी लाइट जुड़त हे। और यहाँ जो लाइट यूज होवत हे, वो है बाबू लाइट अंबिकापुर। और डीजे के नाम बताए के जरूरत नहीं है, आप मन ला एकर लोडिंग के स्टाइल देख के पता चल गइस होही और नाम प्लेट भी दिखत हे यार। तो ये हमर एरिया के सबसे फेमस डीजे है। अभी मैं आप मन ला डीजे के मालिक उमेश भैया से मिलाना चाहत रहें, लेकिन अभी बहुत ज़्यादा बिजी हो गइस हे भैया, और ओकर माइक ला ले ले हों, लेकिन माइक काम नहीं करत हे शायद। अब सुनहूँ आज तो पता चलही कि माइक काम करत हे कि नहीं। और ये वाला माइक मैं पहली बार यूज करत हों, तो मोला नहीं लगत हे कि मोर मोबाइल में कनेक्ट होइस होही। भैया बोलिस कि कनेक्ट हो गइस हे और चल दिस, पता नहीं कहाँ चल दिस अभी। और बाकी ये साउंड चेक देखो। गाड़ी वाला कौन? गाड़ी वाला अभी गया। हेलो। नहीं बजा सकते बिना अनुमति के सर हमारा। क्या चीज को? वो अनुमति नहीं है। नहीं है, वो चला गया। नहीं बजा सकते। क्या पता? दीपक। बिना परमिशन के शहर के अंदर नहीं बजा सकते बोलत हे। और आज तो नहीं बजे। साउंड चेक करे अभी दूसरा जगह लेजना पड़ही अभी। यहाँ तो अब पुलिस भी आ गइस हे। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो लाइक करो वीडियो ला, चैनल ला सब्सक्राइब करो ऐसे ही मजेदार ब्लॉग देखे बर। तो ठीक है, फिर मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार छत्तीसगढ़, जय हिंद।